ए आसू। का हो गे? मेरे को नहीं आता भाई बजाने। पूरा सेटअप भर के आ गए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के मोर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकत हो मोर हाथ में है जले हुए आयल, जेन ला हमन अपन काला वाले कपाट ला कलर करत हन, तेमा डालत हन। तो देख सकत हो बहुत सारे जले ऑयल है। तो आप मन भी ऐसे जले ऑयल ला अपन घर में काला कपाट में पेंट करथव या नहीं, कमेंट में जरूर बताहा। एंड हमन चलो भाई पेंट करथन अभी। संगवारी हो, देख सकत हव, मैं ह अभी कलर करत हव, बाकी कलर करे के बाद दिखाबो आप मन ला कि हमर दरवाजा कैसे दिखथे। तो भाई करत हन अभी कलर, ऑयल वाला कलर। तो संगवारी हो, देख सकत हव, इतना घना वाले जंगल में हमन आ गेन। अपन गांव के सीन ला देख सकत हव, बहुत ही बेहतरीन सीन हवे। और हमर गाड़ी लगत सटक गे है। अरे व्हीली मत मार भाई, उठा मत गाड़ी ला। और नज़ारा की बात की जाए तो भाई देख सकत हव, इतना शानदार नज़ारा है, जंगल के फीलिंग आत है हमन ला। और ये साइड घूमे में भी बहुत मजा आथे, देख सकत हव, खाटी नज़ारा है, अपन गांव के जंगल है। और देख सकत हव संगवारी हो, अभी हमन खाना खात हन, वो हमर घर में बने हवे का सब्जी, देख सकत हव, गोभी भाजी। तो गोभी भाजी भाई एकदम कोन ल बनाए ला आथे एकदम बढ़िया, कमेंट में जरूर बताहा। फटाका फोड़हूँ मैं ह, देखबे? अउ तोला आथे फोड़े ल, तै फोड़बे चा? नहीं आए फोड़े ला? अउ एला आथे का लाडो ला? लाडो ला आथे? ए आसू। का हो गे? त संगवारी हो, अभी तो फिलहाल शाम हो चुके हे, न हमन ह जात हन, मतलब मैं ह जात हूँ मोर दोस्त मन ला लाए ला, काबर कि वो मोर दोस्त मन अभी करत हे धुमाल के प्रैक्टिस, तो बेंजो, पैड और बाजा वाला मन सब झन ह वेट करत मोर, तो वही लाए जात हन संगवारी हो। ये दे हमर बाइक आ गए, अभी हम जाबो अपन दोस्त मन ला लाए ला, तो चलथन भाई। सो फाइनली गाइस, अभी हमन आ गए हन, बाजा वाजा सब लेके। देख सकत हो अभी प्रैक्टिस चलही खतरनाक टाइप से। ये जी आधा पूरा प्लेयर मन हवय गाइस, देख सकत हो बजैया, एक ठो बेंजो है, चेंजर है, बाजा है, तबला है, ढोलक है, अभी बाकी टासा बेस मन आवत है, तो अभी प्रैक्टिस करबो थोड़ा देर बाद गाइस। मेरे को नहीं आता भाई बजाने। पूरा सेटअप भर के आ गए।